हाँ बे अच्छू, तैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा काय काम करथे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना बाबू रे, कोई राजनीतिक दल नो है। ये हा छत्तीसगढ़िया आदमी मन के हक अउ अधिकार के रक्षा के लिए बनाए गए हे। ये हा छत्तीसगढ़िया मन ला जागरूकता पैदा करथे। हाँ अच्छू, ओ दिन के काय काय कांड हो गइस हे, भारी न्यूज में आत हवे। का वाला कांड? रायपुर वाला कहत हस का? हाव, हाव, रायपुर वाला कांड ला कहत हंव। ए, नहीं जानत हस का रे? बताबे तभे तो जानिबे। हाँ? तैं कैसे पीछू में कठवा कस बैठे हवस रे? ए करा ऊपर में बैठ। आ गए, बता। ओ दिन के बहुतेच बड़े कांड हे बाबू रे। एक साइड रहे हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, अउ जस्ट विरोधी में रहे बड़े बड़े राजनेता अउ परदेसिया मन ह। हाँ, हाँ, त कैसे होइस, बता ना बे। सुनत तो जा मोर गोठ ला। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल सखी रे, परदेसिया मन ह। बाबू रे, जे करा कोई परदेसिया मन ह छत्तीसगढ़िया आदमी के ऊपर अत्याचार करथे, अउ हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला पता तो चल जाथे, तेकर ले परदेसिया मन के सत्तरी धर देथे हमर क्रांति सेना ह। ओ दे काका आथे। ओ काका, पूरा करिया, अउ बोल जय छत्तीसगढ़िया। जय छत्तीसगढ़िया। तड़पेला मोर चढ़ल जवानी, जब ले लगन लागे। ये सैया जी, बाजा बाजी कि ना बाजे। ए सैया जी, बाजा बाजी कि ना बाजे। ओ भाई लोग, गुड मॉर्निंग रे बाबा। जय जोहार काका। ए का जय जोहार बे? अरे हमन सही मात ह, गुड मॉर्निंग कहत ह त गुड मॉर्निंग कहा तुहू मन ह। साले हमन अड़हा नोहन, तैं हरस। साले अपन आदमी मन करा काय अंग्रेजी मारबे, छत्तीसगढ़ी में गोठिया ना। हाँ हो। छत्तीसगढ़ी गोठिया म ठीक लागथे बे। ठीक हे, तोला ठीक लागथे छत्तीसगढ़ी गोठिया म, लेकिन आने कोनो छत्तीसगढ़ी गोठियाथे, तेला काबर तैं ह अड़हा कहत हस बे? साले छत्तीसगढ़ म रह के तोला छत्तीसगढ़ी गोठिया म शरम आथे बे? ये गलती हो गे भाई, अब ले संग म रबो त छत्तीसगढ़ी ही गोठियाहाँ, जभे जरूरत पड़ी ना तभे आने भाषा प्रयोग करहाँ। हाँ हाँ, चल ठीक हे। ले न बे अच्छू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे में बतात रहे, तेला बता ना बे। हाँ हाँ, रुक जा, बतात हँव, बतात हँव। सुन तो बे अच्छू, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोन आदमी ला कथे? बाबू रे, ये आदमी नो है, छत्तीसगढ़िया आदमी के दल ये ह। हाँ बे अच्छू, का ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा काय काम करथे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना बाबू रे, कोई राजनीतिक दल नो है। ये हा छत्तीसगढ़िया आदमी मन के हक अउ अधिकार के रक्षा के लिए बनाए गए हे। ये हा छत्तीसगढ़िया मन ला जागरूकता पैदा करथे। बाबू रे, जा तो तैं ह रायपुर बिलासपुर, छत्तीसगढ़िया मन के कोई रोल नहीं है। जतका परदेसिया मन हा आके छत्तीसगढ़ म पूरा कब्जा कर डारे हे, अउ हमर छत्तीसगढ़िया मन हा शहर चल देथे, त ओई मन ला धुतकार के खेद देथे। साले परदेसिया मन हा ओमन ला सबक सिखाए बा अउ छत्तीसगढ़िया मन ला अधिकार दिलाए बा, ओकरे कारण छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जन्म होए हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला सफल बनाए बा बूढ़ा देव यात्रा चलना हे। ए हा कहाँ ला होथे बे? बूढ़ा देव यात्रा बूढ़ा देव तालाब म होही, रायपुर म। कब होही बे बूढ़ा देव यात्रा? 18 तारीख को होही बाबू रे, रायपुर म। सब ला पहुँचना हे अउ सब झन ला अपन गांव घर के माटी ला धर के जाना हे। हाव, हाव, बिल्कुल पहुँचबो हमू मन ह। जय जोहार संगवारी हो। 18 तारीख के सब झन ला रायपुर पहुँचना हे अउ सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़ महतारी, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दा संगवारी हो।